बाकी जचे तो बोलजो ना। गौ माता री, इंद्र भगवान की जय तो बोलणी बोलणी है, क्योंकि जको जीमण ने मिले वो बीरी कृपा सूं मिले। इंद्र भगवान की मेहरबानी सूं आज आपां ने जीमण वास्ते अनाज मिल रह्यो है। गौ माता री कृपा सूं आपां ने आज सुणने वास्ते सत्संग मिल रही है, बहुत बड़ी कृपा है। यार कृपा पैसों कोनी मिले। कई मन में सोचे कि मेरे कने पैसो घणो, हूँ कृपा खरीद लेऊँ, कोनी खरीदीजे। बांके चश्मो गलत लाग्योड़ो है। कृपा भगवान की मेहरबानी सूं मिल्या करे, ना पैसों मिले, ना गाड़ी घोड़ों मिले। कृपा मिले भगवान की मेहरबानी सूं। आज अपने माथे भगवान बहुत बड़ो मेहरबान है। इतनी मेहरबानी शायद कोई आदमी माथे वे न वे, अपने माथे बहुत बड़ी कृपा हुई है भगवान की। ये कृपा ये मिली है जो भगवान की असीम पूजा करी आपां, भक्ति करी, भाव कर्यो, जण जातार आपां ने सत्संग मिली है। घणा लोग सत्संग वंचित है। घणा लोगां ने ध्यान है कि आज लोहरना में जागण है, लेकिन घणा पूग नहीं सक्या, क्योंकि बांरे कृपा लिख्योड़ी कोनी। क्योंकि भाग बिना नहीं मिलता भली वस्तु का भोग। अर दाखां फळे बैसाख में जद कागला रे हुईजे गळा में गळगंटा को रोग। बांके किस्मत में कोनी लिख्योड़ो। 6 बजे तक तो मनसूबो करे, चालां, चालां, लेकिन 7 बजे टेलीफोन आयो और दूजे गांव निकल गया, तो बांरे बा कृपा लिख्योड़ी कोनी। पैसो लाख रुपयो जेब में वे, सत्संग सुणनी सारे कोनी। घणा ही बारू निकल जाओ, रेडियो सुणीजे, काना में आवाज आवे, लेकिन रुकणो क्यों हर हाथ में कोनी। ये भगवान की बहुत बड़ी मेहरबानी है। धन्यवाद देणो चाहिए अपने परमपिता परमात्मा ने, प्रभु आज तूने मुझे सत्संग का दर्शन करवाया है। आज मैं वैकुंठ में गया हूं और ईरूं मोटी वैकुंठ धरती पर नहीं है। तुलसी बात वैकुंठ की जो कोई पूछे मोय, अरे ये सत सकत वैकुंठ है मन और न दिखे। दुनिया में कईं सुख नहीं है साहब, घणो पैसो कमा लो तो ही दुख, अर कने नहीं है तो ही दुख, कोई ने उधार दे दिया तो खावण आळा रो दुख, मांगने जावां तो धक्का देवे बींको दुख। दुख घणो है दुनिया में। कई तन दुखी, कई मन दुखी, कई धन बिना रेत उदास, थोड़ा थोड़ा सब दुखी सुखी राम को। सिर्फ भगवान का भजन करवाळा, ई बाउंड्री में, ई चार दीवारी में जितना भी बैठा है, सब सुखी है, कोई तरह को दुख नहीं है। अर कोई रे वेला तो बांरे कोई कर्मां को दुख है। बाकी मने नहीं लागे चार दीवारी में जो बैठा म्हारे दुख है, नहीं है, कोई दुख नहीं है। क्योंकि भगवान हाथे है ना, दुख कांरो? भगवान के तेरे कने पैसो घणो, चोखी जगह लगा, तेरे सुख ही सुख है। पैसो घणो मत लगा, दुख ही दुख है। इसलिए भगवान की मर्जी, भगवान की मेहरबानी और भगवान परमपिता परमात्मा की कृपा। इसलिए उस मालिक को याद करें, परमपिता परमात्मा को धन्यवाद दो। आप अपने मन में ही बोल दो thank you, मन में बोल दो thanks my God. तुझे बहुत बहुत धन्यवाद है रे परमपिता परमात्मा, तूने मुझे दिन का तो नरेगा में गयोड़ो पण शाम का जागरण दिखा दी। इसलिए कहीं भी जाओ, कहीं भी सत्संग होवे, आपको पता चल जावे फलाना गांव में जागरण है, गौ माता को हो चाहे किसी भी देवता को, सत्संग को नाम सुन लियो, 1 घंटो भी जाओ, हाजिरी देने के लिए जाना चाहिए। बहुत बड़ी मेहरबानी होती है साहब भगवान की, बहुत बड़ी कृपा। ये होता भगवान के प्रति भाव और प्रेम। भाई साहब पहले सुदामा री बात बताई, सुदामा कने काई हो, काई नहीं हो, कुछ भी नहीं था सुदामा के पास भगवान को देने के लिए, लेकिन एक चीज ही, काई? प्रेम। प्रेम घणो हो, प्रेम हो जणे मित्र मित्र मिल्या। साहब गरीबिया रा पग धोया भगवान श्री कृष्ण गरीब का। क्यों धोया? प्रेम के अधीन हो गया। काशी जाओ चाहे मथुरा जाओ, तीर्थ जाओ हजार, अरे जब तक घट में प्रेम नहीं तेरा सब तीर्थ है बेकार, धूड़ के बराबर है साहब। तीर्थ वही है जहां प्रेम है। अर आप बैठा हो, गांव रो प्रेम देखो लोहारणा रो, सबां ने इनवाइट करया, बहुत लंबो चौड़ो प्रचार करयो। धन्यवाद भाई किशन जी, आपरी पूरी टीम ने बहुत बहुत साधुवाद। एक बार पूरी आयोजन समिति के लिए ताली से स्वागत कीजिएगा, जिन्होंने इतना सुंदर आयोजन किया है। किशन जी, आपकी पूरी टीम को मंच की ओर से बहुत बहुत धन्यवाद देता हूं। वाह भाई, चारभुजा डेयरी, मेड़ता सिटी। अरज करूं मैं थाने, चरणां में राखो म्हाने, म्हारी लाज शर्म सब थाने। प्रभु, आज मैं थारी शरण में आयो, आज पहली कोई गलती करी, बीरा 100 गुणा माफ है, अब मैं गलती नहीं करूंगा। आज मैं तेरी शरण में आयो, जेड़ो मैं कमायो, जेड़ो परमपिता परमात्मा री कृपा सूं भेळो कर्यो, मैं मेरी गौ माता के लिए कुछ न कुछ दे के जाऊं। ऐसी भगवान से मन्नत मांगो आप, कामना करो भगवान से, मैं देवण ने आयो हूं तो मन्ने देणो थारो काम है। क्योंकि देत को हरि देत है, कहे सुदामा दास, अरे नहीं देत को क्या देत, फेरा देवो 50। जिंदगी में कदी माँ बाप ने पाणी को लोटो नहीं पिलावे, अर वो मंदिर में अगरबत्तियां रोपणो के फायदो? पहला तीर्थ माता और थोड़ा जोर से बोलिएगा। पहला तीर्थ माता और कांई बात है पिताजी, बोलो कोनी? खाली माता रो माता रो नाम लियो, बाजी बोलो कोनी कांई? कांई कटा भी उड़ाओ जरा। पहला तीर्थ माता और पिता, जिन्होंने ये मानुष तन दिखाया, जिन्होंने सत्संग में बैठने का अधिकारी बनाया। बाकी अपनी के औकात है, आपां जागरण बैठ जाओ? नहीं, माता पिता री बहुत बड़ी कृपा है। अर वांरी कृपा सूं माता शक्ति रो रूप, पिता शिव को रूप, और शिव शक्ति री कृपा सूं आपां ने नर तन मिल्यो। और नर नारायण का दूसरा रूप है नर, भगवान का दूसरा रूप है नर। चोखो मिनख चोखी बात करे, समझ लेणो भगवान को रूप है। और कूड़ी बात करे, गलत बोले, गलत खावे, गलत बैठे, गलत उठे, समझ लेणो ओ राक्षस को रूप है। अरज करूं मैं थाने, चरणां में राख ल्यो म्हाने। चरणां री बात क्यों लिखी? महात्मा दरियाव जी महाराज भजन लिख्यो तो चरणां को क्यों लिख्यो? आ ई लिख देता, अरज करूं मैं थाने, खांधा माथे राखो म्हाने। आ भी कह सकता, लेकिन नहीं, चरणां में लिखो। क्यों? कि जो चरणां में सुख है वो धरती पर कहीं सुख नहीं है। और जका चरणां का सुख लिया, बांरा नाम धरती माता अमर है। गृहस्थी बणे तो जनक जी महाराज जेड़ो, बैरागी बणे तो सुखदेव जी महाराज जेड़ो, ध्यान लगाओ तो धुरजी महाराज जेड़ो, नेम राखो तो नेमा जी महाराज जेड़ो, टेक राखो तो पेला जी महाराज जेड़ी, बेटो बणे तो सरण जी महाराज जेड़ो, माता बणे तो मैणावती जेड़ी, भाई बणे तो भरत जी महाराज जेड़ा, दासपणा करो हनुमान जी महाराज जेड़ा, ज्ञान करो गोरखनाथ जी महाराज जेड़ा, कथनी करो कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बणो तो मोरध्वज राजा जेड़ा, सती बणो तो अनुसया जेड़ी, सूरा बणो तो तेजाजी पाबूजी राठौड़ जेड़ा, और प्रेमा भक्ति करो तो मेड़ताली मीरा और कालवाली कर्माबाई जी महाराज जेड़ी। ए धरती माथे नाम करियो साहब। इन्होंने भगवान के प्रति समर्पण किया, सरेंडर किया। प्रभु मैं तेरा, तू मेरा। मंदिर के सामी जार भी बोलणो, प्रभु मैं तेरा, तू मेरा। अब देणो तेरे हाथ में, मैं तो आ गयो झोली लेर। और वो भी नम्रता हूं बोलणो, दादागिरी नहीं बोलणो। कई लोग मंदिर में जाओ, दादागिरी बोले, हे प्रभु, मैं तेरे दर पे आया हूँ, झोली भर के जाऊंगा। क्यों उधारा दियोड़ा? थोड़ो होळे बोले ना, हुणीजे सभी ने, वो चार छोकला भी जाणे। ओ लारे पड़गो ना, बैंड घाल दे बैंड। बठे जार ई बैठो, लारे पड़ गया, मोजा खोलिया नहीं खोलिया, बड़गो मिंदर में, मुंडा में मिराज घाल्योड़ी, हाथ में अगरबत्तियां, ओम जय जगदीश हरे। अरे भला मिनख, कुल्लो तो कर पहली। अतो ही बिजी के गयो, कुल्लो करणो भूल गयो। हले ली अगरबत्तियां हाथ में रहो। ईं अगरबत्तियों भगवान मिलता ना, तो म्हारे जोधपुर बासनी सेकंड वेस्ट में पूरी फैक्ट्री अगरबत्ती री लाइन लगाओ तो हगळा देवता भेळा हो जाता। भगवान प्रेम रा भूखा, भगवान तो कहे तेरे पास कुछ नहीं, तू खुद हाजिर हो जा प्रेम से, बस सब कुछ देने को तैयार हूँ। कर्माबाई ने कांई हो, अंगूठा छाप ही, लेकिन आ दुनिया में नाम पूजीजे। धन्य आपकी नागौर की धरती ने, कालवा नगरी मकराणो तहसील, डूडी जात जीवण जी चौधरी की बेटी कर्माबाई जाटणी, 23 साल की बच्ची, 40 दिन ठाकुर जी री सेवा करी और 40 दिनां में भगवान ने खींचड़ो जिमा दियो, बा कर्माबाई खींचड़ो। 40 दिनां में 12.25 मण। आ नागौर की धरती है साहब, भगवान 6 महीना रो बच्चो बणायो और नागौर की बेटी का दिन हो रहा खींचड़ो जीमणो शुरू कर दियो। एक दिन जीम्यो, दो दिन जीम्यो, तीन दिन जीम्यो, 40 दिन खींच जीमने पधार्यो चार भुजा को नाथ। ये नागौर है, इसलिए बोलते हैं इसको आरजे। अरे तो उतावळा बोलो, थारो क्यों सेल टैक्स लागेगा? मैं थारे कोई देराणी जेठाणी कोनी हूँ तो शंको करो म्हारो। थोड़ा जोर बोलो, आरजे। जाणे थे तो 21 ही हो बजे, थे माडाणी 20 में पड़ो, बोलो आरजे। छाती ठोकर बोलणो, चौरे माथे आरजे 21। धकला रो हेलमेट पड़ जाणो चाहिए। हाँ, अरे साहब, नागौर की धरती है। ये नागौर की धरती में जब संत विया ना, दुनिया में कहीं नहीं विया। सूरा विया तो नागौर में विया, संत विया तो नागौर में विया, सतियां वी नागौर में। एड़ा संत विया कर्माबाई जेड़ा संत, एड़ा संत विया राणाबाई। नागौर जिलो, परबतसर तहसील, हरनावो गांव, धूण जाति, झालाराम जी चौधरी के घर में जलमी बाई राणाबाई। नाम अमर कर दियो धरती माथे। ये नागौर जिला है, नागौर जिला मांझवास नगरी। हेमाराम जी मांझू के घर में जलमी फूलाबाई जाटणी। नाम सुण्यो फूलाबाई को? सुण्यो ना फूलाबाई को? हाँ, फूलाबाई नागौर में विया। एक दो फूला तो गाम ही फिरती वेला। हाँ, बे कोनी, बे नागौर वाला दूजा। बा फूलाबाई सजनो, थेपड़ी मूं राम राम की आवाज आवे, थेपड़ी मूं। जाणो थेपड़ी? थेपड़ी बोलो ना, पोटाल कांई बोलो? हाँ, थापड़ी। हाँ, थापड़ी बोलो बस, मैं कोई अमरीका हूँ थोड़ी आयोड़ो। थांके म्हांके तो धारो एक ही है, थापड़ी। थापड़ी मूं राम राम आयो। कितनी बड़ी कृपा है। जोधपुर का दरबार फूला माई ऊं मिलने वास्ते गया, फूला माई ऊं मिलने बोले, इने धर्म री बहन बणाऊं, गुरु बणाऊं। फूला बाई हाथ मोरां में लगायो, हाथ भरियो गोबर सूं। दरबार की राणी आई, बोले, राजा साहब, थारो कमीज खराब कर दियो, लारे गोबर चोपड़ दियो। फूला बाई मन में विचार करियो, नुगरियां है, पतो कोनी। भगवान ने याद करे, प्रभु तू जाणे, थारी माया जाणे। ज्यां ई राजा साहब कमीज खोल आगे लाया, तो कमीज माथे सजनो कूंकू रो हाथ मंड गयो, कूंकू रो हाथ, जबकि गोबर लगायोड़ो। बा फूला बाई भजन करया। आज धरती पर नाम अमर है। लगभग 1000 साल पहले की बातें हैं, हजार हजार बरसां पहले एड़ा कर्म कर गया। धन्य नागौर, जठे सूरावीर तेजाजी महाराज गायां वास्ते आपरा प्राण न्योछावर कर दिया। बस रात्रि टाइम निकल गया, गायां री बारां चढ़ गया। वे खरनाल का चौधरी, ताड़देव जी रा बेटा, बोईतराव जी रा पोता, रामकंवरी देवी रा लाल, पेमल का भरताल, राजल बूंगरी बहन का वीर, लीलण का असवार, कलजुग रा अवतार, विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार शुक्रवार के दिन खरनाल की पावन धरती माथे वीर तेजाजी महाराज रो जन्म हुयो। और विक्रमी संवत 1160, 28 अगस्त सन 1103, भादवा री चांदनी दसम, दोपहरा री 2 बजिया, वार हो गुरुवार, अजमेर जिलो, रूपनगढ़ तहसील, सुरसुरो गांव, आसूजी देवासी री मौजूदगी में कालिया नाग ने बम्बी बारे बुला और आपरा वचन माथे प्राण न्योछावर कर दिया। 30 वर्ष की उम्र थी तेजाजी की, 30 साल की। आज चौराहे माथे बांकी मूर्ति लागे, 919 साल वेगा। 919 साल पहली ऐसो सूरवीर जलमगो आपरी नागौर की धरती माथे। दुनिया बारे नांव रा जय जयकारा लगावे, दुनिया बारी चौराहे माथे कांई लगावे? मूर्ति लगावे चौराहे माथे, वीर तेजाजी महाराज घोड़ी माथे बैठोड़ा री मूर्ति लगावे। आपां री मूर्तियां कोनी लागे साहब, आपां रे लागी फोटो माथे मकड़ी रा जाला। क्यों, काम चोखा करां तो मूर्तियां लागी ना, हैं? इयां मूर्तियां लागबाळी कोनी। आपां देखा खेत रे बारे झटका मशीन लगाई दो, मूर्ति लागी हो? हां, कोनी लागे। झटका मशीन आळा खुद रे झटका लागे। हाँ, ये हकीकत है, हम नहीं कहते, जमाना कहता है।